जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला अपन यूट्यूब के चैनल में रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला ना बहुत सारा प्यार है। तो संगवारी हो, आज मैं अपन ब्लॉग की शुरुआत करत हूँ, ओहा मैं हा दोपहर से करत हूँ। तो आज मोर ब्लॉग वीडियो में का का है तेला जाने बर ना आप मन हमर ब्लॉग वीडियो में बने रहो, तभे तो आप मन ला पता चल पाही ना कि आज के हमर ब्लॉग वीडियो में का का है तेला। तेला जाने बर ना आप मन हमर वीडियो में बने रहू। आज सुबह के नाश्ता में मैं बनात हूँ पोहा। तो मैं पोहा के रेसिपी तो नहीं दिखा पाऊँ आप मन ला, ताकि सुबह में थोड़ा जल्दीबाजी रहिसे, आज कुछ अर्जेंट काम के वजह से ना पापा बाहर जाथे, तेकर कारण एकर रेसिपी नहीं दिखाहूँ। पर अब मोर पोहा तो बन के तैयार हो चुके हैं। अब जात हूँ पापा ला एला। तो संगवारी हो, ये हरे हमर घर के ऊपर के आसमान के नज़ारा हरे, जो मैं ऊपर में ना ठंडी के दिन चलत हे, त मैं थोड़ा से टहले बर आए रहे हूँ, त मोर बहुत अच्छा लगत रहिस हे ना, त मैं हा वीडियो भी बना ले हूँ। वतने समय सूरज तको उगे रहिस हे। त अब मैं धोवत हूँ कपड़ा ला, काबर कि मोर हाथ ह थोड़ा से जल गे रहिस हे, तेकर वजह अपन कपड़ा मैं हा नहीं धो रहे हूँ हाथ से, तेन मशीन से धोवत हूँ। त यहाँ पे देखो, ये देख पूरा कपड़ा मन ला ना मैं हा रख डाले हूँ। अब एला धोऊँ, मशीन यहाँ से चालू कर देत हूँ मैं हा, और अपन धोआत रही। त देखो पूरा कपड़ा ला मैं हा अब मशीन में डाल डरे हूँ। अब एला देखे 9 मिनट के लिए तको मैं सेट करके रख डले हूँ। अब स्ट्रॉन्ग में सेट करे हूँ, मतलब कि अच्छा से धोआही ऐसे करके। त एला थोड़ा से भीगन देत हूँ, ओकर बाद में एला अउ धोहूँ मैं हा। एती अपन कपड़ा धोआत भी रही, अउ मोर ओती के काम तको हो जही। अउ आज दोपहर के सब्जी में मैं बनावत हूँ टमाटर के चटनी। त आप मन सोचते हो कि ओ दिन भी टमाटर के चटनी बनाते दीदी, अब आजो टमाटर के चटनी बनावत हे करके, पर पति देव ला बहुत ज़्यादा पसंद हे ना टमाटर के चटनी ह, तेकर कारण टमाटर चटनी बनात हूँ। त एमा मैं डाले हूँ भांटा, डाले हूँ सेमी, मेथी, मटर, एमन ला सब मिक्स करके ना बनात हूँ। अउ ए साइड मा रख डले हूँ दाल, अउ एती काट डले हूँ धनिया पत्ती, जेमा डालहूँ टमाटर के चटनी मा। ओकर बाद बनाहूँ मैं ह चावल, त चावल अभी मैं धो के रख डले हूँ। ये देखो, चावल भी मोर धो के तैयार हो गए हे। अब मैं डालत हूँ धनिया पत्ती, काबर कि मोर चटनी ह भुंजा गे ना, तो लास्ट में डालत हूँ धनिया पत्ती ला, ओकर से स्वाद अच्छा लगथे चटनी में। और चटनी कौन कौन ला पसंद है संगवारी हो, ओला अपन कमेंट करके बताओ। तो संगवारी हो, शाम हो चुके हे और शाम हो गए, तो मैं दिया बत्ती भी लगा ले हूँ। देखो, देखो, तुलसी माता मा दिया बत्ती, दिया अगरबत्ती तको लगा ले हूँ। ओकर बाद में देखो, पति देव ला दे हूँ मैं हा चाय। तो देखे, अपन मोबाइल खेलत हे। ये दे। तो देखो, ये हा मोबाइल खेलत हे अभी। हाय। हेलो। हेलो। और अभी हमेशा की तरह ना चाय पिए बर बैठे, काबर कि शाम के समय में ही पीथे चाय। और आज कुछ स्पेशल तको हे कर लिए ने, चिप्स, है ना जी? आज चिप्स तको खाऊं करके किस ना, ता आज शाम के समय में ना चिप्स तको तना हे। ए ले, गिर गए। खाओ, खाओ, मजे से खाओ। कहाँ के चिप्स है, वो भी बता दो। ससुराल पारा का चिप्स हरे हैं। पारा? पारा? ससुराल घर के। अच्छा, तो ये चिप्स हरे, मोर मम्मी के बनाए हुए चिप्स हरे, मम्मी बनाए हे ना अपन हाथ से काट के। खास मोर दमांद खाही करके मस्त भेजवाए हे, अउ हाँ, ए ले, अउ स्वादिष्ट है। हाँ। और हमेशा की तरह का बिस्किट? CNC. CNC biscuit हमेशा की तरह। अब ये हा चाय पीही। अउ तो संगवारी हो, आप मन ला तो पता च होही ना, हमर बिरगांव मा चुनाव प्रचार चलत हे। तो चुनाव प्रचार में ना एकदम तगड़ा जोरदार वाला माहौल चलत हे हमर बिरगांव मा। त दिन भर मस्त ढोल बाजा मन जावत हे, तो एक के बाद एक चुनाव वाले मन आवत रहिथे ना मस्त ढोल बाजा मा, तो बहुत अच्छा लगथे। कहाँ चढ़ गए जी? वाह। तो एकदम अच्छा लगथे। अभी चुनाव में ऐसे लगत ना कि एकदम दिन देवारी आ गए, ऐसे टाइप लगथे। मस्त बाजा वाजा बाजत रहिथे, त्योहार असन लगत रहिथे। त आप मन ला ना तो भाजपा अउ कांग्रेस के तो देखा डले रहे हो ना चुनाव रैली मन ला, मस्त बाजा वाजा माथे ते मन ला, पर आप मन ला ना आज दिखाने वाला हूँ हमर निर्दलीय वाले जो रथे ना, जैसे कि पतंग छाप, दो पत्ती छाप, एमन रथे ना, त उहू मन आहे ना, त उहू मन ला आप मन ला दिखाहूँ। त चलो आप मन ला ओकर में है हल्का से झलक अपन ला दिखावत हूँ मैं हा। त संगवारी हो, ये हरे पतंग छाप वाले, जो हमर मम्मी ला ना पतंग दे के अपन प्रचार करत हे। त चलो देखो, ये कैसे अपन पतंग छाप के प्रचार करत हे तेला। त संगवारी हो, आप मन ला हमर चुनाव प्रचार के माहौल ना कैसे लागिस हे, तेला बताहू। अउ आज ना हमर जो बिरगांव में हवय ना, वो छत्तीसगढ़ के ना सुपरस्टार तको आने वाला हवय। तो छत्तीसगढ़ के सुपरस्टार कोन हरे ना, तेला मैं नहीं बतावंव संगवारी हो, ओला ना आप ही मन बताहू। अउ वो बता देथव ना कि वो छत्तीसगढ़ के जो सुपरस्टार आवत हेवे ना, ओकर एक आध दू ठन पिक्चर में ना तको बहुत सुपर डुपर हिट गे हेवे। त ए देखो, है ना जी? हाँ। एकदम धमाकेदार गे नहीं तो आप मन ला वीडियो देखना है, एकर बाद बताना है कि ओहा कौन से सुपरस्टार हरे और कैसे टाइप के वो चुनाव प्रचार करत ना, बहुत मजा आने वाला। हाँ। आप मन ला देख के। अउ वो है ना, जो छत्तीसगढ़ के सुपरस्टार आत ना हमर मोहल्ला में, वो है ना कांग्रेस के प्रचार करे बर आवत हे। तो वो जो छत्तीसगढ़ के सुपरस्टार है ना, वो कैसने प्रचार करत हे कांग्रेस के ना, तेला चलो आप मन हमर वीडियो में आप मन ला भी देखे में बहुत मजा आही, वो बहुत हंसी आही आप मन ला कि कौन सुपरस्टार तको हा प्रचार करत हे करके। तो चलो आप मन देखो वीडियो ला। अउ आप मन ना कमेंट करके बताहू कि वो छत्तीसगढ़ के सुपरस्टार कोन हरे, ओला ना आप ही मन ला पहचानना है, है ना जी? टास्क। अउ आप मन ला पहचान करके हमन ला कमेंट करके बताना है कि वो कौन से सुपरस्टार हरे। अउ बहुत सुपर डुपर हिट वाले फिल्म देथे ओहा, अउ बहुत फेमस सुपरस्टार हरे। तो चलो आप मन बताओ वीडियो देख के जल्दी से। हमारा नेता कैसा हो? राजू भैया संघर्ष करो। हम तुम्हारे साथ हैं, कहूँ नहीं? कहूँ मैं, कहूँ नहीं? राजू भैया संघर्ष करो। अब के नंबर का बताना है जाके? 1 नंबर ना? एक आय पंजा। एला जैसे मुट्ठी बांध के जाए, ये बहुत मजबूत हो जाता है। त संगवारी हो, अब आप मन ला मैं दिखा तको डरे हव कि हमर मोहल्ला म कोन आइस हे सीजी के स्टार, अउ आप मन ला कइसे लगिस हे, ओला देख के तहू ला बताहू। त अब रात भी बहुत ज्यादा हो गे हवय, त मैं ह देवत हव मम्मी पापा ला खाना, काबर कि रात हो गे ना, तेकर कन। त अब तो जात हव मम्मी पापा ला मैं ह खाना दे के लिए। त आज खाना में बने हे दाल, अउ ए साइड हवय चावल, और ये हवय जो सुबह बनाए रहे ना टमाटर के चटनी, तो बहुत सारा बचे रहिस हवय, तेकर कारण मैं अभी नहीं बनाए हों। तो ये वाला टमाटर के चटनी ला अभी मैं ह परसहूँ, काबर कि ये तो टमाटर के चटनी हमर घर में ना सबो झन ला इसे पसंद है, त अभी जात हों यही मन ला परसत हों। देख लो, पापा के लिए भी खाना निकाल ले हों और निकाले हों चावल और टमाटर की चटनी, काबर कि पापा दाल खाना पसंद नहीं करे ना, तेकर कारण पापा के लिए भात और टमाटर की चटनी बस मैं निकाले हों। जात हों पापा ला परसे बर। परसे वरसे नहीं, देखो, मोला खुद से निकाले लगा थे। या। तो देखो, पापा के खाना खाए के बाद ना पति देव ह खावत हे खाना, तो मैं परस डले रहेंव, सिर्फ दाल भस ला निकालत हे। अब बोलत रहिस कि मैं खा परसे हों करके। ए साइड में ना हमर मम्मी बैठे खाना खाए बर। का सब्जी खात हस मम्मी? चटनी, दाल। अउ मम्मी भी ये देखो सूखा सूखा खावत हे, दाल साइड में रखे, पीबे ना मम्मी ओला। हाँ। मम्मी भी सूखा पसंद है, चटनी सूखा के साथ खाथे इसने भात में, और ये खाथे दाल के साथ में। मोला तो 365 दिन दाल चाहिए, दाल के बिना खाना खाबे नहीं करों। दाल नहीं रहिथे दिन भूखा। नहीं, बाहर के खाना। अच्छा, तो चलो संगवारी हो, अब पति देव अउ मम्मी खात हे, ओकर बाद में अब महू खाना खाए बर बैठहूँ, त आप मन ला मैं खाना खाए के बाद में मिलहूँ। तो संगवारी हो, खाना पीना भी हो गया हवे, अउ महू खाना खा डले हव, तो मांजना धोना भी हो चुके हवय। त आज मोर ब्लॉग वीडियो हा बस अतने तक रहिस हवय। त आप मन ला आज के मोर ब्लॉग वीडियो हा कैसे लागिस हे, तेला आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। अगर मोर ब्लॉग वीडियो पसंद आगे होही त लाइक कर दुहू, शेयर कर दुहू और कमेंट कर दुहू। और नीचे में जो लाल कलर के सब्सक्राइब लिखा है ना, ओला सब्सक्राइब कर दुहू। और यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल मा जरूर सेट कर लू, ताकि जब मोर वीडियो के नया नया नोटिफिकेशन आए ना, तेकर आप मन के पास मा पहुंच सके। तो फिर जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि।